मेरी बेटी हाथ ठा के ना सब तै आशीर्वाद देण लाग रही है। राम राम जी सारे भाण भाइयां ने, कैसे हो भई सारे? उम्मीद करूं सारे भाण भाई बढ़िया होगे और खुश होगे। आराध्या स्कूल के लिए रेडी हो रही है। आज बड़ा स्पेशल दिन है भाई, आज मेरी बेटी के स्कूल में एनुअल फंक्शन है और मेरी बेटी भी परफॉर्म करेगी उसमें, इसलिए इसकी स्पेशल ड्रेस लेके आया था मैं, व्हाइट कलर की। आज तै पहले तो म्हारे एनुअल फंक्शन होया करते, इब मेरी बेटी के भी होण लाग गए। बड़ा मजा आ रहा था मन्ने, मैं अपनी बेटी ने स्टेज पे देखूंगा परफॉर्म करते हुए। पूरी ड्रेस पहर के ना मेरी लाडो रानी हो गई थी रेडी और जिद ला रही थी मेरी गेल, "पापा थोड़ी देर फोन देख लूं, दादी का फोन चलाऊंगी।" मखा कोई बात नहीं, देख ले बेटे, ले मेरे तै ऑन करके देऊंगा इन्हें। फोन चाहिए? हैं? पक्का? मैं भी नहा धो के ना रेडी हो लिया था। आज तो मूली के परोठे की तैयारी हो रही थी। इतवार का दिन और परोठे ना बने, इसा तो हो ही नहीं सकता। एकदम तै भीतर तै रोण की आवाज आई, मैं भाज के ना गया, देख्या तो भुवंश उठ रहा था। आजकल यो बेड पे उतरण लाग गया है, आधा लटक रहा था बेड पे तै। मैं इन्हें गोदी में ठा के ना बाहर लियाऊं हूँ। तो यो मेरी माँ आराध्या खातर परोठा बनाण लाग रही थी। कुछ खा पी के चली जाओगी बेटी, न्यू नहीं जाओगी। उड़ै के बेरा कोड पे खाणा खावे। या बांदरी फोन में बड़ी बड़ी रोटी खाण लाग रही थी। मैं भुवंश ने भी गोदी में उतार दूं और मेरी माँ धोरै खड़ा कर दूं हूँ। याड़ै खड़ा हो के ना यो भी परोठे का मजा ले रहा था। परोठे तो लगभग सारे बालकां के फेवरेट होवे भाई। मेरी सेल्फी स्टिक धरी हुई थी या, इसने ठा के ना बेड के तले दे देवे यू। मखा के करेगा इसका? न्यू कह बेड के नीचे सामान बड़ रहा, उन्हें काढूंगा। सारी हाण इसने ठा के ना आड़ै लोट जावे यू और बेड के नीचे घुमांदा रहे है। न्यू म्हारे बेड के नीचे कुछ घुस जाया करे तो हम इस गेला काढ्या करें, यू भी देखा देखी ए एक्टिविटी करे है। मेरी माँ इस तै कहवै, चल तन्नै नुहाऊंगी। इतना सुणता ए इस डंडे ने छोड़ के ना भाज के बाथरूम धोरै खड़ा हो गया। नहाओगा? नहाओगा? नहाना है? जा फिर नहा ले। मेरी माँ ने बाथरूम का दरवाजा खोल दिया, भाज के ना भीतर बड़ गया और भीतर जाके ना गेली दरवाजा बंद कर लिया, कदे कोई सा बाहर काढ लेवे मन्ने। मेरी माँ इसने थोड़ी वार बाहर ले जावे है, क्यों बढ़िया धूप लिकड़ रही ना, बाल चाल रही थी। तड़की तड़की धूप तो भी बढ़िया रहा करे बालकां खातर। आराध्या इसका हाथ पकड़ खींचण लाग रही थी, बोली, चल भाई मेरी गेला स्कूल चल। मैं कहा, मखा बेटा इब नहीं आंदा है स्कूल, इब यो छोटा है, अगले साल तेरी गेला जाया करेगा तेरे स्कूल में। इतने में आराध्या की वैन आ जावे है। आज आराध्या की वैन भी जल्दी आई थी, इनका एनुअल फंक्शन है ना, तो बच्चे तैयार व्यार करने हैं, फिर उड़ै यूनिवर्सिटी में ऑडिटोरियम में लेके जाने हैं। मेरी बेटी ने बिठा के इसकी बस में मैं आ जाऊं भीतर, अपनी माँ तै कहूं, माँ भूख लाग रही है, परोठे तैयार कर दे जल्दी सी, तेरे हाथ के परोठे खाण में स्वाद ए अलग आवैगा। यू बांदर ज्यादा ही क्लेश कर रहा था, मैं इसने इस झूले में बिठा दूं और झूले देण लाग जाऊं, फिर थोड़ा सा राजी होवे यू। इतनी हाण में मेरी माँ ने भी सेक दिया था परोठा और सजा के ना मेरी थाली ले आई थी मेरे धोरै, मूली का परोठा विद मक्खन, लासी और अचार, तोड़ सा पाट जाया कती। मैं फिर पहली बाइट तोड़ के ना लेकर रसोई में मेरी माँ धोरै पहुंच जाऊं, पर माँ ले टेस्ट कर और बता किसे बन रहे हैं। मेरी माँ बोली, अरे तू खा ले ना। मखा पर माँ तेरे तै खुआए बगैर थोड़ी खा लूंगा मैं। फिर मन्ने भी बैठ के ना करे परोठे का एंजॉय, स्वाद सा आ रहा था लासी गेल परोठे खाण में। अच्छे पांच छह परोठे खाए मन्ने तो, डबल परत के बनाया करे मेरी माँ, 10-11 रोटी सी हो रही थी मेरे खातर तो। ये स्वाद बहुत आ रहा था भाई, आप लोग भी खा लो, आ जाओ। मेरे तै खुआ के ना मेरी माँ भी डाल ले अपना परोठा और बैठ के ना करे परोठे का एंजॉय। भुवंश अपनी खिचड़ी घाल के खाण लाग रहा था। मेरी माँ इस तै परोठा खुआण की ट्राई करे, कती नहीं खांदा परोठा, न्यू कह मैं तो खिचड़ी ए खाऊंगा। अपनी पेट पूजा करके ना लेके मेरी माँ का आशीर्वाद मैं लिकड़ जाऊं हूँ आराध्या के एनुअल फंक्शन में। कुरुक्षेत्र यूनिवर्सिटी का जो ऑडिटोरियम है ना, उसके भीतर हो रहा था इनका एनुअल फंक्शन। 15 एक मिनट में मैं पहुंच जाऊं यूनिवर्सिटी सेकंड गेट पे, लेके एंट्री यूनिवर्सिटी में, अपनी गाड़ी ना पार्किंग में लाके मैं लिकड़ जाऊं ऑडिटोरियम में। यू था इनविटेशन कार्ड, जिसको दिखाने के बाद ए एंट्री मिलेगी हमने वहां पे। 10:30 बजे का टाइम दे रखा था, मैं कती अपने पूरे टाइम पे पहुंचा था। यो है कुरुक्षेत्र यूनिवर्सिटी का ऑडिटोरियम हॉल, सजनोत्सव के नाम तै इनका प्रोग्राम चल रहा था। कमाल की बात तो या है, मन्ने भी अपनी सारी पढ़ाई यूनिवर्सिटी में तै कर रखी है। अर याड़े घूमया करते हम भी अपने कॉलेज टाइम में, लेकिन आज टाइम बदल गया, अपने बालकां के फंक्शन में आणा पड़ा हमने आड़े। याड़े एंट्री में म्हारे गेट पास चेक होए और म्हारे साइन वगैरह लिए इनने। याड़े की सारी फॉर्मेलिटी पूरी करके मैं जाण लागू हूँ गेट के ना, तो देखूं आराध्या की मैडम खड़ी थी। अर याड़े जुण भी भीतर जावे था उसका टिक्का करण लाग रही थी। मन्ने भी तिलक लगवाया और पहुंच गया ऑडिटोरियम में। चोखा बड़ा ऑडिटोरियम हॉल है यूनिवर्सिटी का, रत्नावली का फंक्शन भी आड़े होया करे। मैं तो फ्रंट तै सेकंड रो में बैठा था ताकि स्यामी का सारा सब कुछ साफ दिखे। किडजी प्ले स्कूल में जाया करे बेटी, वो लिख रहा है स्यामी किडजी। यो आदमी एक नंबर की स्पीच दे रहा था, कति स्वाद सा आ रहा था सुणन में, सारी बातां बढ़िया मजा आ रहा था इसकी। बड़ी इंपॉर्टेंट बात बताई इस बंदे ने भाई, बच्चे का दिमाग जो है 7 सेकंड तक ही एक टॉपिक पर लाग सके है, और जो बड़ा आदमी हो उसका दिमाग 7 मिनट तक लाग सके है। तमने पता थी या बात तो कमेंट में यस करो। फिर एक बढ़िया सी प्रेयर के साथ एनुअल फंक्शन को स्टार्ट करया। प्रेयर गांदे हुए सारे बच्चे बहुत प्यारे लग रहे थे, छोटे छोटे बच्चे। इन बालकां ने गुरु नानक देव जी आले शब्द सुनाए। फिर होया अगली परफॉर्मेंस। पर्दा हटाया, देखा काफी सारे बच्चे स्टेज पे बैठे थे। मेरी नजर तो आराध्या ने ही ढूंढ रही थी। स्टेज पे चौगरदे नजर मारी, मैंने देखा मेरी आराध्या कित है, इनमें तो थी नहीं आराध्या। फिर अगली परफॉर्मेंस आई, आराध्या तै काफी बड़े थे बच्चे, तो फौजी आली परफॉर्मेंस थी ये। इनका एक्ट देख कर ना तो कती इसा हो गया था भाई, देशभक्ति की भावना जाग गई थी। एक्ट के बाद सारे गेस्ट भी स्टेज चढ़ गए और वंदे मातरम, वंदे मातरम और भारत माता की जय के जयकारे तै सारा ऑडिटोरियम गूंज गया था। फिर आई अगली परफॉर्मेंस, शिव जी महाराज का तांडव था इस परफॉर्मेंस में। आया छोटे भीम का एक्ट, छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम, यो सब चल रहा था। अर आराध्या की टीचर इन सारे बालकां तै आगे करके दिखाण लाग रही थी। सारे बालक मैडम नै देख के नै फॉलो करण लाग रहे थे, कैसे करना है, कैसे नहीं करना। बालक हैं भाई, अपनी मर्जी के मालिक होवै हैं, लेकिन सारे बच्चे कति बढ़िया डांस कर रहे थे, लेकिन मेरी आराध्या तो इनमें भी कोन थी। मैं बाहर देख के नै कति छक लिया था, मैं कोड में दिखेगी मेरी बेटी। अगली परफॉर्मेंस शुरू हो जावै है, या भी कति छोटे बच्चां की थी। इन सारे बालकां नै देख रहा था मैं, मेरी बेटी कित बैठी है। शुक्र देव कैमरा घुमाया मन्नै, फिर दिखी या बैठी मेरी लाडो रानी। तो भाई सबसे प्यारी लग रही थी मेरी बेटी और पूरा डांस कर रही थी। घरां तो म्हारे तै नाटे जाओगी, मुझे डांस अच्छा लगता, मैं डांस नहीं करती, लेकिन यार स्टेज पे इतना बढ़िया डांस कर रही थी मेरी लाडो रानी, सबसे प्यारी लग रही थी डांस करती हुई, फुल एक्टिव हो रही थी स्टेज पे। मन्नै तो मुंह परना लपेट रख्या था, मखा आराध्या नै दिख गया ना, याड़े नर्वस हो जाओगी, कति नहीं करेगी डांस। अच्छा 3-4 मिनट चला मेरी बेटी का परफॉर्मेंस, देख के ना कति मजा आ रहा था। पुराना टाइम याद आवै भाई, बालकां नै जब इन सीनां में देखां है ना हम, ज्यूकर हम पहले स्कूल टाइम में या कॉलेज टाइम में परफॉर्म करया करते, म्हारे माँ बाप आगे देख्या करते, आज उसी माँ बाप वाली फीलिंग आ रही थी। फिर मैंने अपना परना हटा दिया, आराध्या नै देख लिया मैं, स्यामी पापा खड़्या है, मन्नै हाय करण लाग गई, पूरी राजी होगी देख के मन्नै। इतनी बढ़िया डांस परफॉर्मेंस दिखाई मेरी लाडो रानी नै, प्राइज तो मिलना ही था। फिर सारां तै प्राइज मिला बच्चां तै, आराध्या की पहली अचीवमेंट है या। विक्ट्री बनवा कर मन्नै स्टेज पर इसकी फोटो ली। इनकी प्रिंसिपल मैम को कह्या, मेरी बेटी को लेके आओ, फोटो क्लिक करनी है मन्नै इसकी। मन्नै देख के ना मायूस सी होगी थी मेरी लाडो रानी, मखा थोड़ी बार में घरां चालेंगे बेटे, इतना आप अपनी ड्रेस चेंज करवा लो। ऑडिटोरियम के साइड में चाय पकौड़ा का प्रबंध कर रख्या था सारे बच्चां के पेरेंट्स खातर। मैं भी फिर एक प्लेट पकौड़ा की भर ल्यूं हूँ। अर याड़ै खड़्या होके ना करूँ पकौड़ा का एंजॉय, स्वाद बना रखे थे पकौड़े। दो बंदां के रिफ्रेशमेंट बॉक्स भी थे, ये दो बॉक्स लेकर मैं गाड़ी में टेक आऊँ हूँ अर अपनी बेटी के आण की बाट देखण लाग जाऊँ। सारे माँ बाप आड़ै बच्चां की लेके परेशान हो रहे थे, कब आओगे म्हारे बच्चे। मैं भी एग्जिट पास इनकी मैडम तै पकड़ा दूँ और अपनी बेटी की बाट देखण लाग जाऊँ हूँ। फिर एकदम तै थोड़ी ही दिखै है मन्नै मेरी लाडो रानी रोंदी आण लाग रही थी। मखा क्यों होया बेटे? न्यू कहै, पापा आप मुझे वहाँ छोड़ के क्यों आ गए थे? मखा छोड़ के नहीं आया था, आपकी मैडम ने ड्रेस चेंज करनी थी, इसलिए मैं वहाँ छोड़ के आया था आपको। फिर अपनी लाडो नै लेकर ना अपनी गेल पहुंच जाऊँ गाड़ी में, अर मन्नै पता है क्यूकर खुश होवेगी। फिर दुकान पर ले जाकर ना इसतै चॉकलेट दवा दूँ हूँ, फिर तो कूददी फिरै या। फिर मेरी लाडो रानी बैठ के ना करै चॉकलेट का एंजॉय, मखा तू चॉकलेट खा ले, फिर चालें घरां। फिर मैं अर आराध्या लिकड़ गए घर कान्या। घरां पहुंचे तो इसका दादा आगे बैठा था। फिर मेरा पापा आराध्या नै गाड़ी तै नीचे उतारै है अर लेके चला जावै है भीतर। इनका सारा का सारा फंक्शन यूट्यूब पे भी लाइव हो रहा था, तो मेरी माँ आड़ै बैठी देखण लाग रही थी इनका फंक्शन। मेरा पापा अम्मी मेरे तै कहवैं, भाई बढ़िया ही चाय बना ले, तेरी ए बाट देख रहे थे, तू आओगा अर चाय बनाओगा, बढ़िया ही तेरे हाथ की पीणी है। मखा कोई नहीं, प्या दूंगा पापा। मैं फिर साइड तै ही बढ़िया ही चाय बना दूँ हूँ अर ले जाकर ना मेरे माँ बाबू तै सर्व कर दूँ हूँ। फिर हम सारां नै करया बैठ कर ना चाय का एंजॉय। वो वैंस भी चोखे चोसे ले रहा था चाय के। आप लोग भी न्यू खाओ पियो, एंजॉय करो अपनी फैमिली गेल्यां, खुश रहा करो बस भाई, मौज दा जीवन जियो और अपने माँ बाबू की सेवा करो। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। जय राम जी की।